छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन दम में बहुत सारा काम करवावत हे, लेकिन मैं सही बतावत हूँ आप मन ला, किरिया खा के बतावत हूँ कि आज भी हमर मन के सुनवाई सरकार में नहीं हे। आज भी हसदेव ला काट के ये भुइयां ला कोड़े के बुता परदेसिया मन करत हे। हमन कतना प्रयास करेन तेला हम जानत, हमर आत्मा जानत हे। ओमन हमन ला खरीदे के प्रयास कतना करिन, ओला वहू मन जानत हे, ओकर आत्मा जानत हे। अरे यार, हसदेव मत जाओ, पैसा ले लाओ, लेकिन ये ईमानदारी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रहिस हे कि ओकर पैसा ला लात मारिस अउ जाके अनवरत लगातार हसदेव के कटे के विरोध करिस। अभी 2 तारीख के इही महीना के हमन फिर गे रहेन जन सुनवाई में, राजस्थान विद्युत बोर्ड के जन सुनवाई रहिस हे, वहां जाके जोरदार गुहार लगाएन कि हसदेव जंगल